काट डालूंगा, बता रहा हूँ। ओ देखो, देख, मोर पैसा चोरी हो गया। चुप। ओ देखो, देख, मोर पैसा। पागल हो क्या बे? नहीं। क्या, क्या? नहीं। दिखाई देता है कि नहीं बे? हाँ ना। सामने बैठे दिखाई नहीं दे रहे थे? नहीं, नहीं। पागल टाइप तो चल रहे बे। नहीं होया। पागल हो क्या बे? नहीं। बे! ओए। पागल हो तो साले पागलखाना में जाके मरो। ये थाना है थाना। यहाँ के मर निकले बे? रिपोर्ट हूँ। क्या हुआ बे? क्या पढ़ा? क्या पढ़ा बे? रिपोर्ट हूँ। क्या पढ़ा? चोरी। माने रिपोर्ट हूँ। अरे चोरी हो गए। हाँ ना। तो रिपोर्ट लिखाने के आए। हाँ। ऐसे बोलना चाहिए ना भाई। ऐसे समझना चाहिए ना। इतना बेवकूफ टाइप के आदमी साले। बता न भाई। किससे पूछ रहा है बे? साले चोरी हो गए तो चलने का तौर तरीका मालूम नहीं। इधर देख रहे हो, इधर चले भाई। अब नहीं होए। अब सोच जाऊंगी आज के बाद साहब। जहाँ भी जाओगे सामने देख के चलोगे। हाँ साहब। इधर देखोगे उधर ही देख उधर ही जाना है। है ना, नाम बोल। हाँ साहब। नाम बोल बे। ओए। अबे नाम। ए दे। पेन कहाँ है बे? नाम, नाम। नाम पूछ रहे बे। बता तो ना साहब। बोल नाम। ए दे। अबे वो तुम्हारा मूछ है। नाम पूछ रहे साले, मूछ दिखा रहा है। मुच्छू दादा। नाम ही मुच्छू है। नाम ही मुच्छू है। कितना बेवकूफ था भाई तुम्हारा बाप। बता न भाई। बे, नहीं, नहीं, नहीं। मुच्छू। तुम्हारा नाम मुच्छू? मोर नाम मुच्छू, बाप के नाम कुच्छू, दाई के नाम छुछू। बे, तुम्हारी माँ के नाम पूछे क्या? नहीं पूछे? पूछी की? नहीं, हर काम पहले से कर लेते हो। नहीं, नहीं हो, नहीं हो, नहीं हो। साला, तुम्हारा नाम मुच्छू? बाप के नाम कुच्छू, दाई के नाम फिर वही। दाई नहीं बोलना है। ग्राम? मैं 1 ग्राम हूँ, दादा 2 ग्राम, दाई 3 ग्राम। अबे साले, कौन से ग्राम की बात कर रहे हो भाई? वही वाले। ग्राम का मतलब समझते हो कि नहीं? अबे ग्राम का मतलब ये होता है कि कहाँ रहते हो? कुरिया भीतरी। बे साले, हर कोई आदमी घर के अंदर रहता है, कौन बाहर रहता है भाई? मैं कोनो नहीं जानूं। मतलब ग्राम का मतलब अभी तक के समझ में नहीं आया? नहीं साहब। ग्राम का मतलब ये होता है कि कौन से गांव रहते हो? ग्राम जगमड़वा, थाना गंडई, तहसील छुईखदान, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के डिपरा में रहिथों। क्या हुआ? चोरी। कितना? कुल टोटल 3 कोरी 60 रुपया, कुल टोटल 6 कोरी 120। ए, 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 तुम्हारा पैसे कि नहीं? हाँ। तो तुम्हें इतना भी मालूम नहीं कि तुम्हारे पास कितना पैसा है? और कुल टोटल 100 बार लगाओगे क्या बे? एक एक लगाऊं। साले कुल टोटल, कुल टोटल बोल रहे वहाँ पे। और क्या हुआ रे? साहब, और क्या हुआ? बने बने लिया। अरे बताइए तो सही, लिख तो रहे बे। चड्डी। अबे साले, इतना पैसा चले गए, कोई गम नहीं, साले चड्डी के लिए रो रहा है। साहब, क्या हुआ? पैसा ल मैं आज नहीं काली कमा लूं। अबे पैसा कमा सकते तो चड्डी भी तो ले सकते हो ना। त चिरहा चड्डी ल कोन बेचही ना? क्यों रे, जब भी पहनते तो फटा चड्डी पहनते हो, नया चड्डी नहीं पहनते हो क्या? फटे वाले एक ठन चड्डी ला घर भर के पहिनथन। अभी चड्डी पहने कि नहीं बे? अभी चड्डी पहने कि नहीं? एक काम कर। हाँ साहब। ये चड्डी लेने की जरूरत नहीं, ठीक? हाँ साहब। रोड किनारा देखना, सुबह एक आध चड्डी पड़ा होगा। हाँ। ठीक है? हाँ साहब, ओती जी साहब। चोरी कहाँ हुआ? चलिए, साहब। चलिए, चलिए, चलिए। चल साहब। चलिए।